सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 8 मज़मून साइंस बाब 4 सबक 8 बाब जो तत चैप्टर रिव्यू ॾोहटनि ऐं ॾोहटियुनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। मां आहियां नाना आबिद। ॿारो हिन सबक में असां माहौलियात वारे बाब जो ख़ुलासो या तख़्त कंदासीं, छो त असां बाब पूरो करे चुका आहियूं। इंसान पंहिंजे रोज़मर्रा जे सहूलियतुनि ख़ातिर या सरगर्मियुनि जे ज़रिए हवा में मुख़्तलिफ़ गैसूं ऐं बारीक ज़रड़ा ख़ारिज करे थो। उन्हनि खे आलूदगी या गदलाई या पोल्यूशन चए थो। Pollution is undesirable changes in physical, chemical, or biological characteristics of air, land, and water. The harmful substances which damage the environment are called pollutants. Major pollutants में सल्फर डाइऑक्साइड, कार्बन मोनोऑक्साइड, नाइट्रोजन ऑक्साइड ऐं क्लोरोफ्लोरोकार्बन जंहिंखे CFC चवंदा आहियूं उहे शामिल आहिनि। भला कार्बन डाइऑक्साइड जंहिंजो दूंहों असां अक्सर हर जाइ ते ॾिसूं था, उहा गदलाइन जी लिस्ट में शामिल न आहे। भला छो? इन्ही जे करे जो कार्बन डाइऑक्साइड गैस कुदरती तौर ते असांजे माहौल में शामिल आहे। उहा CO2 साइकिल जे मार्फत असां फोटोसिंथेसिस जे अमल में बि आहे, असांजे साह खणण जे अमल में, जानवरनि जे साह खणण जे अमल में ऐं ॿूटनि जे साह खणण जे अमल में बि शामिल आहे। उन जे करे इहा पॉल्यूटेंट्स में शामिल न आहे, पर इहा ग्रीन हाउस गैस आहे ऐं नुक़सानदा गैस आहे। सो उन जी कंसंट्रेशन हवा में वधण सां नुक़सान थियनि था। तहज़ीब ऐं तमदन जे तरक़ीअ जे ख़ातिर असां माहौल खे तमामु घणो छीहो रसायो आहे ऐं अहिड़ो गैर मुतवाज़न माहौल पैदा करे छॾियो आहे जो असांजी ज़िंदगी ऐं धरतीअ जी ज़िंदगी ख़तरे में पइजी वई आहे। हवा जी आलूदगीअ जे करे जेके असर थियनि था असांजे माहौल ते उहे तमामु घणा आहिनि, पर उन मां चंद क़ाबिल ज़िक्र ई आहिनि। तेज़ाबी मींहुं, तेज़ाब वारी बरसाति पवणु यानी एसिडिक रेन्स, सावक घर वारो असर या आलमी तपश जंहिंखे असां ग्रीन हाउस इफेक्ट या ग्लोबल वार्मिंग चवंदा आहियूं, ओज़ोन तह में सुराख, ओज़ोन लेयर डिप्लीशन। ऐं इहे सभु त असां कयूं पिया था पंहिंजे आम एक्टिविटीज़ जे करे, पर उन खां अलावा असां ॿेला ऐं वण बि कटियूं था। सो ॿेला ऐं वण जॾहिं झंग ॿेला ऐं वण कटिजनि था, जेका डिफॉरेस्टेशन थी थिए, त उहा बि हिननि ते असर अंदाज़ थिए थी, छो त जेतिरा ॿेला घटि थींदा ओतिरी ऑक्सीजन घटि पैदा थींदी। ऐं अहिड़ी तरह असां ॿीणो असर था विझूं हिननि टिनी ते। असांजे फोसिल फ्यूल यानी कुदरती ॿारनि जे इस्तेमाल जे करे हवा में मुख़्तलिफ़ गैसूं वञनि थियूं, जंहिंमें कार्बन डाइऑक्साइड खां सवाइ NO2 ऐं सल्फर डाइऑक्साइड बि शामिल हूंदियूं आहिनि। उहे गैसूं जॾहिं हवा में वञनि थियूं त उहे प्राइमरी पोल्यूटेंट्स आहिनि। उहे हवा मां पाणी खणी यानी ऑक्सीजन ऐं हाइड्रोजन खणी उहे ॿिया मरकब थियूं ठाहिनि, जंहिंमें हाइड्रोजन सल्फाइड यानी H2SO4 सल्फ्यूरिक एसिड ऐं नाइट्रिक एसिड आहे। पोइ जॾहिं मींहुं पए थो त मींहं सां गॾु उहे एसिड्स बि ज़मीन ते किरनि था ऐं ज़मीन ते जेको पाणी किरे थो उहो तेज़ाबियत वारो आहे। एसिड रेन is rain or any other form of precipitation that is usually acidic. उहो मींहुं, बारिश, बरसाति, ॻड़ा या बर्फ़ जंहिंमें तेज़ाबियत हुजे उनखे तेज़ाब वारी बरसाति चइजे थो। एसिड रेन जो असर ढंढ ऐं पाणीअ जे ज़ख़ीरनि ते थो थिए, मिटीअ ते थो थिए, हैवानियात ते थो थिए, ॿूटनि ते थो थिए ऐं असांजा जेके तमीरात ऐं फनपारा आहिनि उन्हनि ते बि थिए थो। ॿारो सावक घर में अंदरियो माहौल गरम रखण ख़ातिर हिकिड़ो शीशे जो या प्लास्टिक जो तह लॻाए छॾिबो आहे हिकिड़ी बिल्डिंग जी चौधारी, ऐं उन में अंदरि ॿूटा पोखिबा आहिनि जीअं अंदरि जी हवा गरम रहे। अहिड़ी तरह असांजे धरती जी चौधारी बि हवा मौजूदु आहे। उन हवा में घणे तइदाद में ऑक्सीजन ऐं नाइट्रोजन हूंदियूं आहिनि, पर उहे गरम न थींदियूं आहिनि। कार्बन डाइऑक्साइड, नाइट्रोजन ऑक्साइड, मीथेन ऐं पाणीअ जे बुख़ार गरम थींदा आहिनि ऐं धरती उन्हनि जे करे ई गरम रहे थी। हिन अमल खे असां ग्रीन हाउस इफेक्ट चवंदा आहियूं या सावक घर वारो असर। इन्हे जे करे हवा में मौजूदु कार्बन डाइऑक्साइड, नाइट्रोजन ऑक्साइड, मीथेन ऐं पाणीअ जा बुख़ार सावक घर वारियूं गैसूं सॾिबियूं आहिनि। इन्हनि खे अंग्रेज़ी में ग्रीन हाउस गैसेस चइबो आहे ऐं उनखे शॉर्ट फॉर्म में GHG ग्रीन हाउस गैसेस चइबो आहे। त जॾहिं असां फॉसिल फ्यूल यानी मादनी ॿारण ॿारियूं था, जीअं कोयलो, तेल, पेट्रोल, डीज़ल, कुदरती गैस, प्रोपेन गैस ऐं गासेट वग़ैरह, त
त उन्हनि मां असां गैसूं कढूं था जेके ग्रीन हाउस गैसिस आहिनि। उन में कार्बन डाइऑक्साइड सभिनी खां ख़तरनाक आहे, सभिनी खां अहम आहे। सो जॾहिं उहे ग्रीन हाउस गैसिस निकिरनि थियूं त उहे सावक घर जे असर जे करे आलमी तपश पैदा कनि थियूं, यानी ग्लोबल वार्मिंग पैदा कनि थियूं। धरतीअ जो गर्मीअ जो दर्जो वधे थो ऐं उन आलमी तपश जे करे आबहवा जी आलमी तब्दीली थी थिए या क्लाइमेट चेंज थी अचे। सो बर्निंग ऑफ फॉसिल फ्यूल क्रिएट्स ग्रीन हाउस गैसिस ऐं उन्हनि जे करे ग्लोबल वार्मिंग थी थिए, छो त ग्रीन हाउस गैस इफेक्ट थो अचे। उनजे करे ग्लोबल वार्मिंग थी थिए ऐं ग्लोबल वार्मिंग जे करे क्लाइमेट चेंज थी थिए। ओज़ोन 3 एटमनि वारे ऑक्सीजन जे मालिक्यूल खे चवंदा आहिनि। इहो बि ऑक्सीजन गैस आहे जेको अल्ट्रावायलेट रेज़ जी मदद सां टुटल एटमनि सां मिली ऐं ॿिनि एटमनि मां 3 एटम वारो मालिक्यूल ठहे थो। ओज़ोन जो तह सिज मां ईंदड़ अल्ट्रावायलेट किरणनि खे यानी इंतिहाई वाङणाई किरणनि खे रोके थो ऐं उन जे करे असांजी चमड़ीअ खे सड़ण खां बचे थो ऐं चमड़ीअ जे सरतान खां बचे थो। Ozone molecules in the atmosphere provide us with important protection from the rays of the sun. CFCs यानी क्लोरोफ्लोरोकार्बन या ॿियूं कुझु शयूं जॾहिं मथे तह में वञनि थियूं त ओज़ोन सां कीमियाई अमल करे उनखे वरी ॿिनि एटमनि वारे मालिक्यूल में मिटाइनि थियूं ऐं ओज़ोन जी अल्ट्रावायलेट किरण खे रोकण जी सलाहियत खे ख़तमु करे थियूं छॾनि। This causes the ozone to break up and become unable to absorb ultraviolet light. उन जे करे ई ओज़ोन जे तह खे नुक़सानु पहुचे थो। डिफॉरेस्टेशन यानी ॿेर जी वढाई जा ॿ मक़सद हूंदा आहिनि त ज़मीन खे कंहिं ॿिए मक़सद लाइ इस्तेमालु करणु या वढियल वणनि खे मुख़्तलिफ़ कमनि लाइ इस्तेमालु करणु। पहिरीं खे असां लैंड क्लियरिंग चवंदा आहियूं, जेके असां घरनि ठाहिण लाइ, ज़राअत लाइ, कारखाननि ठाहिण लाइ या तफ़रीह मक़ाम ठाहिण लाइ इस्तेमालु कंदा आहियूं। काठीअ जो इस्तेमालु असां ॿारण तौरु बि कंदा आहियूं, इमारत लाइ साज़े लाइ बि कंदा आहियूं, फर्नीचरनि लाइ, कागज़ माचिस ऐं ॿियनि सामान लाइ, साज़ ऐं रांदियुनि जो सामान वग़ैरह ठाहिण लाइ। डिफॉरेस्टेशन जे करे एयर पॉल्यूशन थी थिए, एसिडिटी ऑफ वाटर बॉडीज़ वधे थी, एक्सटिंक्शन ऑफ एनिमल्स थो थिए यानी जानवरनि जे नसलुनि जो ख़ात्मो थो थिए, क्लाइमेट कंट्रोल में फ़र्क़ु पए थो, सॉइल इरोजन थी थिए, फ्लड्स अचनि था ऐं कुझु इंसाननि जे स्टैंडर्ड ऑफ लिविंग ते बि असरु थिए थो। माहौल में अदम तवाज़ुन असांखे बि नुक़सानु पहुचाए थो, सॼे माहौल खे बि नुक़सानु पहुचाए थो ऐं ॿियनि जानदारनि खे बि नुक़सानु पहुचाए थो। ॿारो कुदरती वसीलनि ऐं माहौल जी हिफ़ाज़त लाइ असां बि घणेई कुझु करे सघूं था। हर लेवल ते असां पाण अमल करे सघूं था इन्हनि तरीक़नि ते जंहिंसां असां माहौल खे बचायूं। असां उन्हनि तरीक़नि जी ॿियनि खे आगाही ॾियूं ऐं ॿियनि खे ॿुधायूं त ईअं करणु खपे ऐं उन्हनि जी तरग़ीब ॾियूं, उन्हनि खे ॿुधायूं त ईअं छो करणु खपे ऐं जीअं उन्हनि खे पाण खे बि शौक़ु पैदा थिए उहो करण जो। असां इज्तमाही ऐं तनज़ीमी तौर ते कमु करे इहो सभु करे सघूं था ऐं असां हुकूमती सतह ते मुतालबा बि रखी सघूं था त कुदरती वसीलनि ऐं माहौल जे हिफ़ाज़त लाइ क़दम खयां वञनि। सो ॿारो अचो त गॾिजी माहौल बचायूं, पाणी बचायूं, बिजली बचायूं, प्लास्टिक जूं थैलियूं न इस्तेमालु कयूं, गंद ऐं ग़िलाज़त न फैलायूं, ॿीहर इस्तेमालु थींदड़ शयूं वापरायूं, जीअं टोकरियूं आहिनि त असां प्लास्टिक जूं थैलियूं इस्तेमालु कयूं पर हीअ टोकरियूं इस्तेमालु कयूं ऐं हिकु दफ़ो इस्तेमालु थियण वारा जेके थांव आहिनि उन्हनि खे त बिल्कुलु ई इस्तेमालु न कयूं। उन जी जाइ ते असां जेके आम थांव आहिनि जेके असां वरी वरी इस्तेमालु करे सघूं उन्हनि खे इस्तेमालु कयूं। असां माहौल दोस्त सनतुनि जी घुर्ज ऐं उन जे फ़रोग़ जी ॻाल्हि कयूं। ईअं चऊं त जेके फैक्ट्रियूं आहिनि उहे पंहिंजनि गैसुनि जा फिल्टर लॻाइनि पंहिंजे पाण वटि, सस्टेनेबल टेक्नोलॉजी इस्तेमालु थिए ऐं उन खां अलावा असांखे घुरिजे त असां ॿेला बचायूं। ॿेला बचाइण ज़रूरी आहिनि जीअं उहे ऑक्सीजन पैदा कंदा रहनि। असांखे घुरिजे त असां पंहिंजे घर में, घर जे आसपास ऐं पाड़े में गुल ॿूटा ऐं भाॼियूं पोखियूं। असांखे वण पोखणु खपनि। वण पोखण सां असां पंहिंजो घर बि साफ़ु कंदासीं, पंहिंजो पाड़ो बि साफ़ु कंदासीं, पंहिंजो शहर बि साफ़ु कंदासीं, पंहिंजी सिंध खे बि साफ़ु कंदासीं ऐं पंहिंजे प्यारे मुल्क पाकिस्तान खे बि साफ़ु ऐं सब्ज़ कंदासीं। ॿारो इन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं। नाना आबिद खे इजाज़त ॾियो, वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।